सांता क्लॉस के बर्फ गाड़ी ला पूरे दुनिया के गिफ्ट सम्होरे बर पिरामिड ले घलो बड़े होना परही। धरती म लगभग 11 अरब लइका हवय। अगर हर एक झन ला करीब तीन-तीन गिफ्ट मिले अउ हर गिफ्ट 1 पाउंड के होथे, त कुल मिला के करीब 30 अरब पाउंड गिफ्ट हो जाही। ओकर नौ झन बारासिंघा ए काम कभू नइ कर सकय। ओला कम से कम 70 लाख ले जियादा बारासिंघा चाही, अउ वो मन ला एक्के रात म सब गिफ्ट बांटे बर घंटा म लाखों मील के रफ्तार ले उड़ना परही। इतका तेज रफ्तार म बारासिंघा, सांता क्लॉज अउ सब गिफ्ट सब के सब भाप बन के उड़ जाही। अगर हम अंतरिक्ष म एक ठन बहुत बड़े जाल फेंकन, त का हम एक ठन उल्का पिंड ला रोक सकत हन? सबले पहिली ओ जाल बहुतच बड़े होना चाही, कम से कम एक शहर जइसन इलाका के बराबर। दूसर बात, ओकर धागा मन मनखे के बाल ले घलो पतला अउ स्टील के केबल ले घलो मजबूत होना चाही। जब उल्का पिंड जाल म टकराही, त ओकर ताकत बहुत भयानक होही। मान लेव जाल फाटिस नइ, त घलो उल्का पिंड के घुमई जाल के तार मन ला मरोड़ के बिगाड़ सकत हे, जेन ले तार मन जरूरत ले जियादा खींच जाही अउ टूट जाही। अउ ए जाल उल्का पिंड के रफ्तार ला कम नइ कर सकय, मतलब उल्का पिंड जाल ला संग लेके आसमान म उड़त रहि जाही। अगर धरती के सब चावल ला एक ठन बहुत बड़े खीर बना देवन, त ओ कितके बड़े होही? अभी दुनिया म लगभग 32 खरब चावल के दाना हवय, त ओला डालना परही लोच नेस झील जइसन बड़े कटोरा म। फिर ओमा 3900 जहाज भर कॉटन कैंडी अउ पिघलाए मक्खन डार के गोल्डन गेट ब्रिज जइसन बड़े करछुल ले ओला हिलाना परही। ओला पकाए बर एक ठन बहुत बड़े स्पेस शीशा ले गर्मी देना परही। ओकर आकार बेवर्ली हिल्स के ज्यादातर इलाका ला ढक लेही, अउ जब ओ खड़ा होही, त ओकर ऊंचाई माउंट कुक ले घलो ज्यादा होही।